जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। हमन कहीं घूमे बर जाने वाला हन और संगवारी हो, पता है एक्साइटेड में का अभी मोला करना है संगवारी हो बैग पैकिंग, काबर कि कहीं जाना रहिथे ना, तो मोला बैग पैकिंग है ना सबसे बड़े टास्क रहिथे मोले, काबर कि मैं हूँ एकदम भुलक्कड़ी, है ना, हर सामान ला मतलब कि भुला देथों, कुछ भी सामान अगर डालना रहिथे ना बैग में, हमेशा भूल जाता हूँ। फिर जाके मोला याद आथे कि अरे मोर से तो ये सामान छूट गए, ऐसे करके। तो अभी तो फिलहाल बैगेज पैकिंग करना है मोला, और अभी ठंडी के दिन है तो स्वेटर वगैरह ये भी पकड़ना है, मोजा वोजा बहुत सारा सामान हो जाथे संगवारी, अभी ठंडी के दिन में पकड़ लेता। हमर लड़की मन के तो मेकअप के सामान है अउ बड़कन हो जाथे, है ना। तो ये देखो, ये साड़ी ला पहनहूँ करके निकाले हूँ, बहुत दिन हो गया वाले कलर के अभी नहीं पहने हूँ करके। और ये देखिए बैग और वैभव बेटू के मेडिसिन वगैरह, काबर कि ये तो बहुत जरूरी है ओकर लिए, है ना। अरे में वैभव बेटू के सॉक्स वगैरह मन हे। तो संगवारी हो, अभी मैं हा सबसे पहले बैग पैकिंग करे बर बैग ला निकाल डाले हूँ। वैभव बेटू के लिए कपड़ा चॉइस करत हूँ, काबर कि थोड़ा सोचत रहे हूँ कि अदरी थोड़ा नया टाइप से, कुछ अलग टाइप से कपड़ा निकालूँ करके वही बेटू हो पहन के चले जाथे, तो रिटर्न वही चीज़ पहनाबे तो अच्छा नहीं लगे। तो मैं से कुछ नया कपड़ा ओकर लिए चॉइस करत रहे हूँ, जो काबर कि छट्ठी में भी बहुत सारा ऐसे कपड़ा आ रहिस हे बड़े बड़े, जो मोला अच्छा लगिस हे, वो कपड़ा मन ला मैं हा रख दे रहे हूँ। ऐसे तो सबके कपड़ा बहुत प्यारा रहिस हे, अच्छा रहिस हे, बट मैं से कुछ कुछ वैभव के साइज के लिए ओकर लिए निकाल के रख डाले हूँ। कुछ बड़े साइज के भी रहिस हे, है ना, तो वही मन ला सब निकालत हूँ। ओकर बाद फिर वैभव के भी पैकिंग करना है, ओकर बैग के, फिर मोर, फिर पति देव के, तो बहुत सारा पैकिंग करना रहिस संगवारी हो, है ना। तो ये सब करे में टाइम लगही और टाइम बहुत कम रहिस हे। हमर मन के जाए के अचानक से प्लानिंग बनिस हे कि नहीं जाबो, ऐसे करके बहुत ज़्यादा कॉल आत रहिस हे मोही मन के कि नहीं आ जाओ, आ जाओ, ऐसे करके। तो हमन के कुछ प्लानिंग नहीं रहिस हे जाए के, पर सोचे हन कि चलो फिर चले जाथन ऐसे करके। और यहाँ बेटू में हा वैभव बेटू के लिए वाले कपड़ा ला चॉइस करत हूँ कि एला अभी पहन के जाही का, सही रही का, ऐसे करके। तो पति देव ला देखो संगवारी हो, ससुराल जाए बर कतना तैयार होत, फुल अपन मुँह ल चमकात हे भाई। तभे कल जो दाढ़ी बनइस, आज जो फुल ये। साड़ी मन तभे देखी जी। अच्छा। संगवारी पता है, ये प्रेस तको नहीं रहिस ना, और प्रेस करिस हे नहीं, मैं प्रेसेच करे वाला पहिनूँ, अभी शर्ट ल पहिनूँ किहिस हे। और इसे का बरते पता नहीं भाई, इस शर्ट ल पहिनूँ, मतलब इस शर्ट ल पहिनूँ बोलिस। काबर? बढ़िया लगथे। बढ़िया लगथे या बोले हे ससुराल में कोनो? साड़ी मन? हाँ? साड़ी मन काला भाव तो कोनो दे। काबर भाव नहीं दे जी? ए? शादीशुदा है ना। अच्छा। वैभव बेटू हे जेकर सोहे, बेचारा फुल नींद में हे। ओकर नींद अधूरा हो जी। नहीं बोलना जी। ये बता। अरे देखो, आज ये वाला साड़ी पहने हुए हैं। कैसे? अच्छा दिखत हो? बेकार दिखत। तो बोलबेच करो इसने। चन्ना जी बैठना। चल जी। तो संगवारी हो, हमन हा गांव जाए बर निकलत हन बस। अभी ट्रेन छूटने वाला, वैभव सोए रहिस अउ देखिस अचानक स्कार्फ बांध, ऊं कथे, मतलब महूं जाहूं कहाथे। ए दई। का? ए दई, काला पकड़ो जी। संगवारी हो, फिलहाल अभी पहुंचे हैं अहिवारा। तो वहाँ पर देखो मोटी ला लग गए भूख, तो फिर यहाँ पास नाश्ता लगाते भैया है। यहाँ पास मोर नाश्ता समोसा और कचौड़ी। वैभव बेटा भी जग चुके हैं नींद से। और देख सकता है अहिवारा के माहौल। अभी हमन प्रसाद ब्रदर्स किराने के सामने हन अभी। आ जा, यहाँ पास बैठ ले। चले भी नाश्ता आ चुके हैं। खुश? हाँ? संगवारी हो देख सकते हो कैसा खुश है। गाँव गए करके खुश हो गए। कैसे बेटा? चल खा ले, बैठ के खा। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन हमर वजह से मोर आवाज आत कि नहीं आत आप मन ला। जस्ट अभी के पहुंचे हन और बहुत ज्यादा गर्मी लगत हे। इतना दूर के सफर, 1.5 घंटा के सफर करके बाद में अभी पहुंचन हे, एकदम हाथ तको पिरा गे मोर तो। ऐसे चल जाएंगे, चल जी। देखो ससुराल में आए के बाद बेचारा, तुम्हारी हो ससुराल में आथे तो इसने होथे। देखो बैग ला खुद धर के जात हे।